संगवारी हो, मैं हौं सना अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अउ स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। आज के हमर पहुना के पहचान बताए के कोनो जरूरत नहीं। छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार रजनीश झांझी जी अउ उर्वशी साहू जी हमर स्टूडियो मा मौजूद है। तो रजनीश झांझी जी अउ उर्वशी जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। त शुरुआत से शुरू करथन। रजनीश जी, आप मन के शुरुआती जीवन कैसे रहिस? आप मन पढ़ाई लिखाई कहाँ ले करे? हाँ, पैदा तो मैं यहीं छत्तीसगढ़ भिलाई में हुए हूँ और यहीं मोर पढ़ाई लिखाई होइस और कला संस्कृति के जो संस्कार है, वो भी मोला यहीं से मिली। और रंगमंच के संस्कार है मोर, और ओकर बाद फिर धीरे धीरे आगे बढ़े ना हमन, आकाशवाणी, दूरदर्शन और सिनेमा तक पहुँच गए और ऐसे हमारी यात्रा चलत है। त उर्वशी जी, आप मन के कहाँ से शुरुआत होइस हे? आप मन कहाँ ले पढ़ाई? शुरुआत तो मैं पैदाइशी मोर शुरुआत हो गइस हे कलाकारी में। मोर पूरा परिवार कलाकार है। मोर नाना जी स्वर्ण कुमार साहू जी चरणदास चोर के राइटर है, बहुत फेमस नाटक के। मोर मम्मी गायिका रहिस हे, मोर पापा जी राइटर रहिस, जेकर बहुत बहुत प्रसिद्ध रचना चलथे। पूरा परिवार कलाकार हाँ, रहिस हे। गोदना गोदाले रीठा लेले मोर पापा जी के बहुत फेमस रचना है। हाँ, हाँ। रेवा राम गणेश राम पंडवानी वाले जे मोर दादाजी है, तो इसे पूरा परिवार मोर कलाकार रहिस हे। त रजनीश जी, मतलब लड़का मन जोन रहिथे ना स्कूल मा, वो मन मार धाड़ खेल कूद एमा ज्यादा साथ, मतलब आगू रहिथे। आप मन करे हो कि नहीं ऐसा? मोर तो पूरे जीवन में आज तक काकरो संग मतलब लड़ाई, हाथ पैर वाले लड़ाई वड़ाई नहीं हुए है। फिर हाँ, सिनेमा बहुत करे हों और अपन जान लगा के भी काम करे हों। और झन भूलो माँ बाप ला और दिलवाला फिल्म एक भोजपुरी करे रहे मैं। ये दोनों पिक्चर में अपन पूरा जान लगा के काम करे हों और मोर साथ कुछ भी हो सकत रहिस हे, पर कर दे हों। सिनेमा के जुनून अलग होथे। हाँ, तो मतलब आप मन एक्टिंग के शुरुआत कहाँ ले किए हो? आप मन के पहला स्टेज कौन रहिस हे? ये कि मैं अपन खानदान में तीसरा पीढ़ी के काम करने वाला हूँ। और 3.5 साल की उम्र में घर में ड्रामा के रिहर्सल चलत रहिस हे, तो दाई दादा जो भी नानचुन लड़का के रोल रहे तो मोला भेज दे कि जाओ जाके अपन डायलॉग बोल, वो वाले डायलॉग बोल के आ जा, तो मैं जाके बोल देते रहे हूँ। तो फिर ऐसे मोर शुरुआत हो गई और 3.5 साल की उम्र में चंडीगढ़ में अखिल भारतीय नाट्य स्पर्धा रहिस हे, ओमा मोर पहला मंचन हो गइस 1970 के आसपास, 71 के आसपास, और मोर यात्रा शुरू हो गई। फिर धीरे धीरे स्कूल कॉलेज करत करत, फिर आकाशवाणी, फिर दूरदर्शन और फिर छत्तीसगढ़ी सिनेमा के दौर मतलब शुरू आप मन बचपन ले ही कलाकार के क्षेत्र में हो। त उर्वशी जी, आप मन बतावा, आप मन कहाँ ले शुरुआत करे हो? मैं जब 5 साल की उम्र में रही हूँ तो मोर घर में मोर नानी चावल चुने। तो चावल चुने तो मैं अक्सर ओकर चावल चुने के इहे में नाचत रहा हूँ मैं। मैं कोई ना अभिनेत्री हूँ, ना कोई सिंगर हूँ, मैं एज ए डांसर हूँ। मैं शुरुआत, अपन जिंदगी के शुरुआत जब करे हूँ कलाकारी लाइफ में, तो डांसिंग से करे हूँ। और मैं डांसर ही हूँ, वो इत्तेफाक रहिस हे कि एक फिल्म आइस डांड़ पिक्चर, जो नकुल महलवार जी बना रहिस हे, छत्तीसगढ़ के पहला डिजिटल फिल्म। ओमे मोला वो स्टेज से उठा के सीधा फिल्म में लाइस, जेमे खलनायिका रहे हूँ मैं ह डांड़ फिल्म में। तो मोर वहाँ से सबसे फर्स्ट फिल्म है मोर डांड़ फिल्म, वहाँ से मैं अपन फिल्मी कैरियर के शुरुआत करे हूँ। तो जैसे कि आप मन बताए हो कि आप मन ला डांस करना रहिस हे, तो आप मन ला परेशानी नहीं होइस कि एक्टिंग कैसे करे हो आप मन फिर? मैं मंच में जब रहा तो माइक में बोले बर लजाओ बहुत, बड़ा लाज आए मोला कि मोर आवाज कैसे आई माइक में करके। लेकिन पता नहीं वो इत्तेफाक रहिस हे, नकुल भैया पता नहीं का देखिस मोर अंदर, कोई टैलेंट देखिस या कोई प्रतिभा देखिस, तो मोला पहली बार ही खलनायिका के रूप में वहाँ, और डांड़ बहुत फेमस, वो समय के बहुत फेमस पिक्चर है डांड़, ओचकू बोचकू, जोरन, कावन। वो समय फिर जब हिट होइस पिक्चर तो लगातार फिर लगातार फिल्म मिलत गिस, और ये मोर किस्मत रहिस हे कि आज मैं जो कुछ हूँ आप मन के सामने हूँ। त रजनीश जी, शुरुआत में जब आप मन एक्टिंग करे बर गे रहे हो और सब नवा लोगन रहे होही, त आप मन ला थोड़ा अजीब नहीं लगे, लाज नहीं लागत रही हो सब? नहीं, वो क्या मोर डीएनए में शामिल हो गइस वो पूरा कला संस्कृति, तो ऐसे कुछ नहीं लगे। हाँ, जब मैं रंगमंडल भारत भवन भोपाल ज्वाइन करे रहे हूँ 1988 में, तो वो वक्त में जब ज्वाइन करते ही जो है पहला फेस्टिवल सामने रहिस हे और उसमें मैक्सिमम नाटक में मोर लीड कास्ट हो गए रहिस हे। तो एक बहुत बड़े नाटक है गिरीश कर्नाड जी के हयवदन शुरू करिस बाबा हमर बाबा कारंज जी। तो एक तरफ मैं देवदत्त बने रहे हूँ, दूसर तरफ कपिल में आलोक चटर्जी साहब जो एमपी ड्रामा स्कूल चलाथे, और दूसर तरफ जो है विभा मिश्रा जी, और अतना सीनियर कलाकार, ओकर बीच में नवा नवा छत्तीसगढ़ से गए हो और इकलौता सिलेक्शन वाले आदमी। हाँ। तो थोड़ा सा वो वक्त मोला एक सेकंड के लिए झिझक लगिस, फिर ओकर बाद खुलत गया, खुल गया और आज 112 पिक्चर करके बैठ गए हूँ, 1000 से ज़्यादा नाटक कर डाले हूँ, पूरा देश भर घूम डाले हूँ। तो यात्रा चलत हे। मतलब कोई शुरुआत में सब्बो झन ला लगथे कि हाँ, पर एक बात तो है फिर कि कतना भी काम कर लो, जो भी काम नवा वाले शुरू होथे ना, ओकर पहला दिन और पहला शॉट या पहला संवाद, पहला एंट्री करना है मंच में, तो एक बार भी तो आज भी पाँव कांप जाथे कि मोर से गलत तो नहीं हो जाही, मोला अच्छा करना है, मोर काम सबला पसंद आही कि नहीं आही, ये बात जरूर लगथे मन में। त और ये डर थोड़ा होना भी चाहिए, काबर कि डर लगही तभी अच्छा काम होही। डर के आगे जीत है, डर के आगे जीत है, तो मोर डर के आगे जीत हो गई। त उर्वशी जी, आप मन त डांस बचपन ले करत हो, लेकिन पहली जो आप मन के स्टेज रहिस हे, वो कहाँ ले शुरू करे हो आप? मैं स्टेज पहली बार शुरुआत करे हूँ, मोर मम्मी हा गाना गाए, धुरवाराम मरकाम दुखिया बाई के, गंडई के टीम हरे वो हा, और बहुत फेमस नाम रहिस ओकर मन के, बहुत प्रसिद्ध रहिस हे, जेकर जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव संवरिया, वो गाना बहुत फेमस रहिस हे। तो जब मैं 5 साल के रहेंव ना, तो स्टेज में जब मैं पहली बार चढ़े हूँ मैं हा, तो रोवत रहूँ, नहीं मोर बर घाघरा चुन्नी लेबे, तभे मैं डांस करूँ, तभे नाचूँ, ऐसे करके मोर बर खरीद के लाइस घाघरा चुन्नी। और मैं पहली बार वही जंगल जंगल झाड़ी झाड़ी वाला गीत में पहली बार मैं स्टेज में डांस करे हूँ। तो वहाँ से मोर जिंदगी के शुरुआत होइस और मैं बहुत सारा टीम में, बहुत सारा मंच में, मैं बहुत सारे ऐसे छत्तीसगढ़ के लोक मंच है जेमे मैं अपन प्रतिभा दिखाए हूँ और अपन डांस करे हूँ मैं हा, वहाँ से मैं अपन कैरियर के शुरुआत करे हूँ। तो आप मन अपन करियर की शुरुआत करे हो, तो आप दोनों झन की प्रेरणा कौन रहिस हे? मोर तो प्रेरणा मोर माँ ही है, काबर के मोर अंदर जो कला के संस्कार है वो नानके से आए है। और मोर माँ श्रीमती संतोष झांझी जी बहुत बड़े साहित्यकार भी है, 20 से ज़्यादा किताब छप चुके हैं ओकर। हाँ। और शुरुआती दौर से लेकर आज तक मोर माँ ही मोर प्रेरणा स्रोत है। बाकी जीवन में इंसान सीखत तो सबसे रहिथे। मैं भी कई झन से सीखे हूँ और आज भी सीखत रहता हूँ। मैं आज भी अपन आप ला छात्र समझता हूँ और सीखने की प्रक्रिया में रहता हूँ हमेशा। जी। परिवार ही सबसे बड़े प्रेरणा होथे, जो परिवार में हमला बचपन से मिलिस, जो कला के माहौल मिलिस, कलाकारी परिवार मिलिस। तो हालांकि मोर परिवार में कोई डांसर नहीं रहिस हे, सब राइटर रहिस हे, कोई सिंगर रहिस हे। तो लेकिन मैं पता नहीं कैसे डांसर बन गया हूँ, नहीं मालूम। और आज कला यात्रा मोर एक टीम है मया के संदेश छत्तीसगढ़ी लोक मंच के, जे मैं छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके हमेशा बाहर देश विदेश जात रहथों, मैं बाहर संस्कृति ला लेके। तो मोला बहुत गर्व लगथे कि आज मैं जो कुछ हूँ, मोर परिवार के आशीर्वाद, आज मोर परिवार में कोई भी नहीं है, मम्मी पापा कोई भी नहीं है, अकेला हूँ परिवार में, फिर भी कला यात्रा ला ओकर आशीर्वाद से चलात हूँ और आगे भी करना चाहूँ बस। तो आप मन बोले हो कि आप मन कला लेके देश विदेश जावत हो, अब तक आप मन कहाँ कहाँ जा चुके हो? मैं सबो जगह जा चुकी हूँ वैसे। और अभी हमन हा तेहरान जाने वाले हन विदेश, बहुत जल्दी तेहरान जवैया हन। पिछले बार भी जवैया रहे हूँ मैं हा, लेकिन कुछ कारण से नहीं गई हूँ। तो अभी मैं अभी प्रयागराज कुंभ में करके आया हूँ, शिवरी नारायण मेला में करके आया हूँ, राजिम कुंभ में प्रोग्राम करके आया हूँ, और अंडमान निकोबार, देहरादून, लखनऊ, बेंगलोर और असम, केरल, कोच्चि, बहुत जगह कार्यक्रम करे हूँ। देश में तो लोगन मन छत्तीसगढ़ी जानथे ही, लेकिन अगर आप मन विदेश में जात हो और छत्तीसगढ़ी कला आप मन प्रस्तुत करत हो, तो विदेशी मन के जोन प्रतिक्रिया रहिथे, वो कैसे रहिथे? वो सबसे ज़्यादा बहुत अच्छे रहिथे। जो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति होथे, जो हमर पहिनावा होथे, बहुत झन तो ये देखथे जब हमर पहिनावा ला तो फोटो खिंचाए बर या हमन ला वो चीज़ ला दे दो करके बहुत खरीदे बर ये करथे कि हमर जैसे राउत लकड़ी होथे, जो हमन राउत नाचथन, वो लकड़ी ला लेके कई बार से हमन खरीदे के प्रयास करथे और हमन स्टॉल ले जाए नहीं रहन कि हमन ओमन ला बेच सकन करके। हाँ। लेकिन हमर कोशिश रहिथे कि ओमन ला प्रेजेंट के रूप में, गिफ्ट के रूप में हम जब भी जाथन, हमन हा कुछ ना कुछ हमन ओकर मन के भी स्वागत करथन। तो बहुत ज़्यादा हमन ला खुशी होथे कि जब हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ले बाहर देश में या बाहर के शहर में, बाहर के गांव में हमर जब छत्तीसगढ़ के संस्कृति ला जब सराहथे, तो मोला बहुत गर्व होथे कि यहाँ के सुआ, कर्मा, ददरिया ला मैं बाहर प्रस्तुति देथों। ये मोर लिए बहुत बड़े गर्व के बात है। बहुत अच्छा आप मन बात बतावत हो। रजनीश जी, आप मन पहली फिल्म, मतलब जिन काम करे हो, पहली फिल्म आप मन के कौन रहिस? मैं ईरा फिल्म के बैनर में पहली फिल्म मोर होए रहिसे। संतोष जैन जी डायरेक्टर रहिसे ओकर, जय बमलेश्वरी मैया फिल्म के नाम रहिसे और वहाँ से शुरुआत होइस मोर। और अभी टोटल कुल मिला के 112 पिक्चर हो गए हैं। एक्सपीरियंस, मतलब पहला मूवी रहिसे आप मन के, तो ओकर एक्सपीरियंस कैसे रहिस? हाँ, वो टाइम में छत्तीसगढ़ी सिनेमा उद्योग पूरा का पूरा जो है मुंबई पे निर्भर रहिसे और जितना पोस्ट प्रोडक्शन होथे, पूरा मुंबई में होत रहिसे वो टाइम में। और टेक्निकल यूनिट भी जो यहाँ शूट करे बर आए रहिसे, मुंबई से आए रहिसे, काबर के हमारे यहाँ कोई फैसिलिटी उस टाइप के नहीं रहिसे। नहीं रहिसे, हाँ। पर धीरे धीरे, धीरे धीरे जो है हमर छत्तीसगढ़ विकास करिस और आज के तारीख में हमन जो है इंटीग्रेटेड हो गए हन और सब काम खुदे कर सकथन हमन। प्री प्रोडक्शन भी कर सकथन, प्रोडक्शन भी कर सकथन और पोस्ट प्रोडक्शन भी कर सकथन। आज के तारीख में हमन संबल हो गए हैं। धीरे धीरे। हाँ, धीरे धीरे होइसे, पर हम वो टाइम में तो पूरा मुंबई पे निर्भर रहेन। त और वो टाइम में रील वाले सिस्टम रहिसे, वो 10 मिनट के रील जो है वो काफ़ी महंगा आत रहिसे, और अगर एक बार एक्टर रीटेक कर दिस तो पूरा कचड़ा के डब्बा में गए। अभी तो डिजिटल फॉर्मेट आ गए तो बहुत सहूलियत हो गए है, बजट भी कंट्रोल हो गए है। तो फिल्म अच्छा बनत हे। बहुत फर्क पड़ गए पहले और अभी के हिसाब में, लागत के हिसाब में बहुत बहुत फर्क पड़ गया अभी। तो पहले से अब काफी अच्छा हो गया। पहले तो रीटेक नहीं ले सकत हो आप मन, इस टाइप का हो जात रहिसे। हाँ, हाँ, हाँ। त रजनीश जी और उर्वशी जी, आप मन से तो गोठ बात चलत रही, फिर अभी बेरा एक ठन छोटकुन ब्रेक के। संगवारी हो, आप मन ला रोकत हन छोटकुन ब्रेक बर, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहा हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना। हमर पहुना मा आज हमर पहुना हे रजनीश जी अउ उर्वशी जी। त ओखर से हमन गोठ बात करन। उर्वशी जी, आप मन भी कई फिल्म मा काम कर चुके हो, तो आप मन के जेन पहली फिल्म रहिसे, वो कौन रहिसे? मोर पहली फिल्म रहिसे डांड़, नकुल महलवार जी द्वारा निर्देशित रहिसे और वो पहली डिजिटल फिल्म रहिसे। मैं ओमे पहली फिल्म में खलनायिका रहे हूँ। ओकर बाद फिर आइस ओचकू बोचकू, बहुत फेमस होइस, समधिन पट गे, रायपुर वाले भांटो, होली गीत रहिसे, रायपुर वाले भांटो, दिलदार हवे गा, इसी कर करके धीरे धीरे फिर करियर के शुरुआत करे हूँ। त रजनीश जी, धीरे धीरे जब आप मन फेमस होत गए हो, मतलब आप मन के जेन फिल्म है वो काफ़ी अच्छा लगने लगे लोगन ला, त आप मन ला जब लोगन मन पहचाने लगे होही, त ओकर बाद आप मन ला देख के लोगन मन की क्या प्रतिक्रिया रहिसे? नहीं, ये बहुत अच्छा अनुभव है और बहुत संघर्ष है हमर यात्रा में। काबर कि जब हमन शुरुआत करे रहन एज एन हीरो में करियर शुरुआत करे रहे करियर के अपन, और मैं भिलाई में रहत रहे हूँ और जो भी सिनेमा के काम होवत रहिसे, वो उस टाइम में रायपुर में होवत रहिसे। हाँ। तो भिलाई दुर्ग के जो 40 किलोमीटर के फर्क है, वो बहुत प्रभावित करे मोर करियर ला। और का होत, जैसे कि रायपुर में जितना यूनिट वाले आए, तो वहाँ के जो लोकल कलाकार मन है, वो मन ला यूनिट वाला मन के साथ में जल्दी अटैच हो जाए, हाँ। वो मन तक सूचना भी पहुँच जाए, पर हमन तक सूचना नहीं पहुँचे, हमन जुड़ नहीं सके। तो करके हमर यात्रा बड़ा शुरुआती दौर में बहुत तंग रहिसे। तो फिर भी हमन हारने वाला प्राणी नहीं रहे, काबर के हमन योद्धा हन। हाँ। और यही पाए के आज 19 साल के सिनेमा के हमर करियर भी हमर साथ में है, रंगमंच के करियर के साथ में। और जो कुछ हम सामने हैं, और जो कुछ हम सामने हैं, और एज एन हीरो स्टार्ट करेन, पर बहुत जल्दी मैं डिसीजन ले लेंव, मोला समझ में आ गइस कि काबर के हमर बर थोड़ा सा इंडस्ट्री लेट हो गई रहिसे, हाँ। हमर उम्र निकलत रहिसे और मोला लगिस बहुत जल्दी मैं डिसीजन ले लेंव। हालांकि बूढ़ा बूढ़ा मन भी हीरो बन जाथे, पर मोला लगिस नहीं, मोला समय से निर्णय ले लेना चाहिए। और मैं जो है विलेन में आ गया, विलेन बन गया, बड़ा भाई बन गया। फिर ओकर बाद पिताजी भी बन गए, दादाजी भी बन गए, सब बन गए। और कोई करेक्टर बचे नहीं है, पुलिस वाला भी बन गए, मतलब इतना वैरायटी। और ये साल तो, लास्ट ईयर जो है, मैं एक साल में 23 पिक्चर जो है कर डारे हूँ, और वो अलग अलग वैरायटी के सब धीरे धीरे आत जाही। अभी भी हमर पिक्चर रिलीज होए है, अभी ये शुक्रवार को संगी रे, तो आपके बिलासपुर में भी लगे है और मुंगेली में भी लगे है और बहुत जल्दी रायपुर भिलाई में भी लगही। तो यात्रा चलत है हमर, और ये साल के भी जो है गुणा भाग शुरू हो गए सिनेमा के। तो जब मजा तब आइस हमन ला, हाँ। झन भुला माँ बाप ला के बाद जो एक पहचान मिलना चालू होइस और लोग मन मतलब पीछे से आवाज दे, "ओ राम बाबू," ऐसे करके मोला पीछे से आवाज दे, पहचाने लगे लोग। पहचानने लग गए, हाँ। मोला, तो बड़ा अच्छा लगिस। फिर धीरे धीरे मोर जो सिनेमा के डायलॉग रहिसे तो पीछे से डायलॉग मारे जो है दर्शक मन, तो थोड़ा सा झिझक भी रहथे कि कैसे आके एकदम से बोले। और कई झन मोला बोले कि आप वो पिक्चर में काम करे हो कि आप ला कहीं देखे हो, आप वो वाले हो का, ऐसे जब पूछना चालू हो गइस ना, हाँ। तो हमन हमन ला समझ में आ गिस कि हमर यात्रा जो है सही दिशा में बढ़त हे। अब लोग जो है ना हमन ला पहचानने लग गे हे, तो बहुत मजा आथे। हाँ, तो मंजू जी, सॉरी, उर्वशी जी। त उर्वशी जी, आप मन एक महिला हो और महिला के रूप में अतका आगे बढ़ना काफी संघर्ष के बात है। आप मन ला काफी संघर्ष भी करे ला पड़े होही, त आप मन कुछ बताओ अपन संघर्ष के बारे में। मोर संघर्ष बहुत बहुत कठिन है, जो मैं अपन जिंदगी जिए हूँ और जिंदगी के शुरुआत करे हूँ। जैसे कि कथे ना कि जब तक परिवार के एक सपोर्ट नहीं होय या परिवार के कुछ नहीं, और मोर साथ दुर्भाग्य ये रहिस हे कि जब मैं अपन कैरियर के शुरुआत करे हूँ, अपन जिंदगी के शुरुआत करे हूँ, तो मोर परिवार मोर साथ नहीं रहिस हे और आज भी मोर परिवार मोर साथ नहीं है। माँ बाप सबके मृत्यु हो चुके हे, कोई भी नहीं है परिवार में। मोर दू बेटा है और मैं अपन कला यात्रा ला बहुत कठिन परिस्थिति में, बहुत संघर्ष से, इतना मुश्किल से खड़े करे हूँ और आज भी जो मुकाम में हूँ, बहुत संघर्ष करके मुकाम में हूँ। और मोर लिए सौभाग्य के बात है। और आज मैं जो कुछ भी हूँ, मैं ये नहीं जानूँ कि उर्वशी साहू का है, मैं इतना जानती हूँ कि उर्वशी साहू आज जो कुछ भी है, सब दर्शक के आशीर्वाद है। अगर दर्शक मोला प्यार नहीं करतिस, उर्वशी साहू वो मुकाम में नहीं पहुँचातिस, तो शायद आज मोर कोई पहचान नहीं रहतिस, ना मोर कोई अस्तित्व रहतिस। तो मैं बहुत बहुत आभारी हूँ जम्मो दर्शक मन के, जे उर्वशी साहू ला इतना मया, प्यार, दुलार दे के आज मोर प्रतिभा ला सामने ला के, निखार के आप मन आशीर्वाद दे हो, ये सब आप मन के देन है। त रजनीश जी, आप मन एक्टिंग के संगे संग अउ कुछ भी आप मन के ख्वाहिश है, शौक? हाँ, मैं एक्चुअली मोर सपना तो बचपन से रहिसे कि मैं बॉलीवुड में जाहूँ और काम करहूँ। और जब मैं रंगमंडल भारत भवन भोपाल में रहे हूँ, तो उस टाइम तो मोर बिल्कुल वो सपना, मैं सही उम्र में सही जगह में पहुँच गए रहे हूँ। और मोर प्लान के हिस्सा रहिसे कि मैं रंगमंडल 3 साल, 4 साल रहूँ, ओकर बाद मैं मुंबई जाहूँ, वहाँ जाके काम करहूँ। पर दुर्भाग्य रहिसे मोर पिता के हत्या हो गए रहिसे, त मैं बहुत ज़्यादा स्वार्थी नहीं हो पाया हूँ अपन परिवार के साथ में और अपन परिवार संभाले बर वापस आ गया हूँ। ओकर बाद भिलाई इस्पात संयंत्र ने मोला नौकरी भी दे है कलाकार पद में, और ओकरे से मोर रोजी रोटी चलत है। आज भी हमन, ये हमर मतलब कहीं ना कहीं दुर्भाग्य भी है कि आज भी हमन सिनेमा से अपन घर नहीं चला सकत हन। आज भी हमन दूसर पेशा के साथ में सिनेमा करे बर मजबूर हन। ये हमर इंडस्ट्री के दुर्भाग्य है, काबर के कोई भी सांस्कृतिक नीति नहीं है हमर करा सिनेमा बर। कोई जो है पूर्व के सरकार भी पुख्ता इंतजाम नहीं है कलाकार के लिए कि पूर्व के सरकार भी कोई चलना चाहिए। पूर्व के सरकार भी कोई योजना उस तरीके से नहीं बनाया। वर्तमान सरकार तो अभी अभी आया है, तो हमन देखत हन कि वो का करी, है ना। फिल्म विकास निगम बने तो एकदम आचार संहिता लगे के 15 दिन पहले बनिस, और अभी भी कुछ अभी तक होए नहीं है। तो कहीं ना कहीं हमन बहुत उपेक्षित हन। जब से छत्तीसगढ़ बने हैं, हमर सिनेमा उद्योग तो आगे बढ़ गए, हमर निर्माता मन लेकिन कलाकार मन आगे नहीं बढ़ पाए। हाँ, निर्माता मन कोई, निर्माता मन तो करोड़ों रुपया बहा के नुकसान में बैठे। मतलब हमर बर, मैं तो हमर जो निर्माता मन है ओला साधुवाद करता हूँ कि ओ मन निस्वार्थ भाव से बिना कोई विशेष फायदा के बाद भी फिल्म बनात हे, छत्तीसगढ़ में बनात हे, पैसा लगात हे, पर आज भी हमर करा सिनेमा के संख्या कम है। लागत नहीं निकल लागत नहीं निकले है। हालांकि अभी बाजार थोड़ा सा बदल गए, यूट्यूब बिजनेस आए के बाद और थोड़ा सा डिजिटल फॉर्मेट आए के बाद हमर थोड़ा सा बाजार बदल गए है, अब थोड़ा सा पॉजिटिविटी आ गए है। पर सिनेमा के नीति बनाना सरकार ला बहुत जरूरी, बिना सरकार के सहयोग के कुछ नहीं होए। हमन ला जो है गांव देहात में सिनेमा हॉल होना चाहिए, एकर बर कोई नहीं सोचे। जब सिनेमा हॉल बढ़ी तो हमर छत्तीसगढ़, हालांकि हमर छत्तीसगढ़ के भूगोल बड़े विचित्र है। हमर एक तरफ जाबो तो कहीं लगथे कि उड़ीसा में खड़े हन, जबकि रहथन छत्तीसगढ़ में। कहीं लगथे कि हमन जो है आंध्रा में खड़े हैं, जबकि हमन छत्तीसगढ़ में। बस्तर में हल्बी बोले जाथे, है ना? तो छत्तीसगढ़ी बोले के एक दायरा है, छत्तीसगढ़ी भाषा बोले के, तो हमर व्यापार के भी एक दायरा है। पर ये दायरा ला हमन आराम से बढ़ा सकत हन, अगर सरकार एकदम खुल के सामने आए। और सिनेमा हॉल जैसे तमिलनाडु में सब्सिडी वगैरह है। जया जी जो है, वो मन अम्मा थिएटर बनाए रिसे, गांव गांव में अम्मा थिएटर बनिस, और जो है चालू रनिंग थिएटर जो होथे, उस टाइप के बनाइस, जो बहुत क्रिएटिव विचार है। ओकर से का होइस कि बहुत जबरदस्त वहाँ के सिनेमा के विकास होइस। आज जो दूसर प्रदेश के सिनेमा है, इतना जबरदस्त तरीके से विकसित करे, ओकर पीछे ओकर सरकार मन के भी बहुत बड़े हाथ है, ओकर नीति भी है, तभी वो सिनेमा इतना आगे बढ़े है। और वहाँ के मनखे मन अपन सिनेमा ला मया करथे, ओला देखथे। हमर छत्तीसगढ़ में है कि हमर छत्तीसगढ़िया मन ही पिक्चर नहीं देखे ना, काफी घर में, हाँ, जाबे तो साउथ के पिक्चर अक्सर देखत रहिथे, तो सबसे ही हमन यही कहना चाहबो कि हमर छत्तीसगढ़ पिक्चर ला देखे। आज के तारीख में हमन सब जो है कुर्बानी के दौर से ही गुजरत हन। आज के हमर जितना पीढ़ी है, एला मैं जो है शहीदी पीढ़ी कहत हूँ सिनेमा के। ये जो है सिर्फ समर्पित होवत हे, कुर्बानी देवत हे, एमन ला फायदा नहीं मिलिस। पर हाँ, आज से 20 साल बाद छत्तीसगढ़ी सिनेमा में जो भी कलाकार मन आही काम करे बर, निश्चित रूप से ओला अलग छत्तीसगढ़ी सिनेमा के दुनिया मिली। हमन ला नहीं मिलिस, कोई बात नहीं, हमन नींव रखत हन, एक एक ईंटा आगे जाके काम आही। त आप मन बताए हो कि आप मन एक्टिंग के संगे संग काम घलो करत हो, तो दोनों काम संभालना कैसे, आप मन ला परेशानी तो होत हे? हाँ, बहुत परेशानी होथे, काबर के मैं जो है भिलाई इस्पात संयंत्र में कार्य करथों, तो मोर जवाबदारी वहाँ भी है। और वहाँ भी मोला पूरा एकदम जो साल के एक निश्चित व्यवस्था होथे कि इतना ड्यूटी होना चाहिए, मोला वो भी मेंटेन करना है। पर सिनेमा के लगन अब कैसे करों, दिन रात, कोई रविवार नहीं मोर बर, कोई व्यक्तिगत छुट्टी नहीं मोर बर। आज कतना साल हो गए, मोला नहीं मालूम कि मैं अपन परिवार ला कब वेकेशन में घूमे बर कहीं लेके गए हूँ। हमन पूरा अपन आप ला समर्पित कर देन, जो छुट्टी मिलथे वो छुट्टी से सिनेमा कर लेथन, या जो साप्ताहिक छुट्टी होथे ओमा सिनेमा करथन, शाम को छुट्टी होथे रात में जाके सिनेमा काम कर लेथन, सवेरे ऑफिस आए के पहली सिनेमा काम कर लेथन। दोनों काम मतलब संभालना अतका मुश्किल हो जाथे। बहुत मुश्किल है। ओकर बाद भी हमन लगे हन और 20 साल हो गए तपस्या करते। और पर ये है कि भिलाई इस्पात संयंत्र अगर हमन ला एक स्थान नहीं देतिस, तो आज हमर बर ये बहुत मुश्किल काम होतिस। हाँ। काबर के रोजी रोटी के एक निश्चिंती तो ओ डहर ले बन गे रहिसे, और ये बात है। त जेन छत्तीसगढ़ के जनता है, आप मन अतका समय ले छत्तीसगढ़ी फिल्म म काम करत हव, आप मन के हिसाब ले छत्तीसगढ़ के जनता ला कैसन पिक्चर पसंद आथे, मतलब कैसे वो मन ला अच्छा लगथे? हाँ, यहाँ पे शुरुआती दौर में तो फैमिली ड्रामा ज्यादा पसंद करत रहिसे दर्शक मन। लेकिन आज थोड़ा थोड़ा कॉमेडी बदल गए, थोड़ा सा कॉमेडी भी पसंद करथे। जैसे अभी I love you picture आए रहिस अभी, I love you में हमर मन के जो कैरेक्टर रहिसे मोर और उपासना वैष्णव जी के, हाँ। हमन स्टार तो रहेन, हाँ। फिल्म कलाकार रहेन, लेकिन पहली बार हमन जब से I love you picture आए हे और ओमे कॉमेडी जब चलिस हवे तो सुपर स्टार बने हन वाकई हमन ह। बहुत मया प्यार दुलार मिलिसे, लोगन ह कॉमेडी भी पसंद करथे, पारिवारिक ड्रामा भी पसंद करथे, और जैसे हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, ओला भी देखना चाहथे छत्तीसगढ़ के जनता ह। हाँ। तो मिले जुले कुछ सब पिक्चर रहा है, मिक्स रहा है, आज के जनरेशन ला देख के भी क्रिएटिव हो गए, काबर के अभी बॉलीवुड भी बहुत ज्यादा क्रिएटिव। पहले होए वो वही वाली स्टोरी रहतिसे, हाँ। मेला में बिछड़ गए, ओकर बाद जब मिले, हर दूसर बॉलीवुड फिल्म के वैसी कहानी रहतिसे पहली, हाँ। पर अभी बॉलीवुड भी बदल गए। तो जैसे बॉलीवुड बदले है, तो छत्तीसगढ़ सिनेमा, चूंकि हमर बाजार छोटा, हमन कम बजट में काम करथन, पर हमन ला कम करे पड़थे बॉलीवुड सिनेमा से। अब 150 करोड़ के पिक्चर भी आदमी 100 रुपया टिकट लेके देखी, और हमर पिक्चर भी 100 रुपया टिकट, हमर पिक्चर भी 100 रुपया लेके देखी, तो बजट के फर्क से सिनेमा में फर्क तो पड़थे, पर फिर भी हमर टेक्नीशियन मन ला, हमर प्रोड्यूसर मन ला मानना पड़ही कि ओमन अतना सुंदर काम करथे, अतना बारीकी से काम करथे। दाद देन लगही कि ओमन ह मैं साधुवाद देथों, अतना बारीकी से काम करके आज बॉलीवुड ला टक्कर देथे। हमर एक से एक पिक्चर आए, दबंग दरोगा आइस, झन भूलो मामला, I love you आइस, अभी I love you 2 आने वाला है। मतलब बहुत अच्छा अच्छा पिक्चर बनत है अभी। हमर फैमिली नंबर वन है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट है। मतलब जिस तरह से काम चलत है ना छत्तीसगढ़ी सिनेमा में, बहुत कम बजट में हमन बड़ा काम करत हन। कम है, आय के साधन कम है, लेकिन फिर भी हमर यहाँ के प्रोड्यूसर मन हा हिम्मत दिखा के पिक्चर बनाथे। ये उनकर मन के तारीफ के काबिल हवे कि उमन ह अतना संघर्ष करे के बावजूद भी, बेनिफिट नहीं होए के बावजूद भी लगातार छत्तीसगढ़ में पिक्चर बनत हे। और आज हमन कई प्रदेश के सिनेमा से बहुत निर्माण में, हाँ। कई दूसर प्रदेश के सिनेमा से काफी आगे हन हमन। आगे हन। ज्यादा अच्छा पिक्चर बनात हन हमन दूसर प्रदेश के सिनेमा से। हमन ये क्वालिटी वाइज अतना प्रोग्रेस कर ले हन, बिजनेस के लेवल में भी कर लेबो। और होवत है, अभी तो यूट्यूब आए के बाद काफी धीरे धीरे बढ़ही। बदल गए, हाँ। तो आए वाला समय में जोन छत्तीसगढ़ी फिल्म बर अउ कोई नवा तकनीक आए वाला है कि नहीं आए वाला है? नहीं, तकनीक तो समय समय से चेंज होत रहिसे, जैसे होते है, जैसे पहले रील वाले सिस्टम रहिसे, फिर डिजिटल वाले आ गए, है ना? अब ओकर बाद अभी यूट्यूब और नेटफ्लिक्स ये सब आ गए हैं। हाँ। तो धीरे धीरे जो है बदलही और टेक्निक नवा नवा आथे, वैज्ञानिक मन जानही अउ का का पैदा करत हे ओमन। हाँ, हमन तो काम करथन बस, टेक्निक ला बस ओमन बताही बतौर कि अभिनेता काम वैसे पिक्चर के स्तर बहुत सुधर गए। छत्तीसगढ़ी पिक्चर जो पहली बनत रहिसे और अब में बहुत फर्क है और अच्छा पिक्चर बनत है अभी, जितना भी छत्तीसगढ़ी पिक्चर बनत है ओहर। अब लोगन मन पसंद भी करे बहुत पसंद करत करे, पर ये कि देखना चाहिए। जैसे कई झन मोला कहिथे, सोशल मीडिया में कि साउथ जैसे पिक्चर काबर नहीं बनाओ, ओकर जैसे पिक्चर काबर नहीं बनाओ। हाँ। तो मैं सबसे पहले ओमन ला यही कहना चाहता हूँ कि जैसे साउथ के दर्शक मन अपन सिनेमा ला इतना मया करथे ना, अगर एक दिन में वो एक शो नहीं देखही ना, ओकर खाना नहीं खाही, पर एक शो पिक्चर जरूर देखही वो। हाँ। तो वैसने छत्तीसगढ़ी मनखे मन ला भी अपन छत्तीसगढ़ी पिक्चर ला वैसे मया करना चाहिए और जरूर देखना चाहिए। अगर आप मन के मया नहीं मिलही तो हमन का कर सकबो? भाई, जैसे आज मेहनत करत हन, मेहनत करत हन, लंबा खींची हो। छत्तीसगढ़ के दर्शक मन हम कलाकार ला आगे बढ़ाए, हाँ। वैसे हमर फिल्म भी ला आगे बढ़ाए, ताकि हम अपन छत्तीसगढ़ी पिक्चर के स्तर ला सुधार पान और हमर छत्तीसगढ़ी पिक्चर की स्कोप बड़े हो जाए। और सरकार से भी बहुत निवेदन है कि अब तो हमर छत्तीसगढ़ के जो दर्शक मन है, हमर ऊपर तो मया दया करो ही, और सबसे ज्यादा छत्तीसगढ़ के मनखे और जो दर्शक है, ओकर ऊपर भी मया दया करो। काबर कि एक गांव के दर्शक है, ओला अगर छत्तीसगढ़ी पिक्चर देखना है, तो 50 किलोमीटर दूर से बस में बैठ के सवेरे आही, हाँ। हैं? ओकर बाद यहाँ पिक्चर देखही, ओकर बाद कहीं खाना खाही, फिर वो एक शो देख के निकलही, फिर दूसर शो में घुसही, वो दिन भर करही, रात में अपन घर पहुंचही। मतलब ओकर बर बहुत बड़ा तपस्या वाले काम हो गए सिनेमा पहली देखना। जब एक समय रहिस हे, जब सीडी के क्रेज रहिस हे, तो घरों घर, गांव गांव तक में हमन पहुंच जान कलाकार मन ह। हाँ। लेकिन जब से सीडी के मार्केट बंद हो हे, लेकिन अब जैसे यूट्यूब आ गए, यूट्यूब के माध्यम से सब देखत हे। अब तो लेकिन जगह जगह मोबाइल हो गए। मोबाइल हो गए, नहीं, लेकिन बात यही है ना कि छत्तीसगढ़ी पिक्चर जब कोई भी फिल्म लगथे नवा हा, तो ओला टॉकीज में देखे लगथे। जब तक वो साल 2 साल नहीं होए, तब तक यूट्यूब में नहीं आए। यूट्यूब पे नहीं आए। है ना? तो बात यही है कि जैसे कि अब हमर गांव गांव में भी एक टूरिंग टॉकीज जैसे छोटे छोटे थिएटर होथे, वैसे अगर कोशिश करके अगर छत्तीसगढ़ के हर गांव में थिएटर अगर खुल जाए, टॉकीज अगर खुल जाए, हाँ। तो हमर असली दर्शक गांव में ही है। कम से कम 5 शहर में बहुत कम दर्शक है। हाँ। तो अगर ये जो हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के लिए अगर टॉकीज गांव में अगर 10 टॉकीज भी अगर खुल जाते, तो हमर छत्तीसगढ़ के जो स्कोप है और छत्तीसगढ़ के जो फिल्म है, वो बहुत ऊपर लेवल में चले जाए। सिनेमा देखे बर अगर 5-10 किलोमीटर के सफर करना पड़े ना, तो वो एक बार समझ में आथे। काकरो रोजी रोजगार ला छोड़ के कोई कैसे दर्शक सब अपन काम धाम छोड़ के 50-100 किलोमीटर से। बिल्कुल, बिल्कुल। और आज के समय में काकरो कन पड़ोसी सन पड़ोसी ल गोठियाए के टाइम नहीं है। तेकरे सेती हमर सिनेमा जो है ना, बहुत ज्यादा सिनेमा हॉल में उस तरह से लेके नहीं आवत है, काबर कि ओला बहुत संघर्ष करे पड़थे। हाँ, सही बोलत हव आप मन। अगर ओमन ला देखे बर हे तो एक दिन के ओमन ला बिल्कुल छुट्टी ले बर पड़ही ओमन ला। और ओमन ला चल के आए ला पड़ही। हाँ। आप मन के गोठ बात बहुत अच्छा हे, लेकिन फिर से ब्रेक के समय हो गए हे। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल कहीं मत जाहा, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। मैं आपको ऐड करूँगी। ब्रेक के बाद एक फिर स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। और हमन गोठ बात करत रहेन त आप मन रजनीश जी, उर्वशी जी, आप मन फिल्म संग मा भी करे हो, तो आप मन कतका फिल्म संग मा करे हो? वैसे तो हमन कुछ गिना चुना फिल्म साथ में करे हन। और एक दूसरे के अपोजिट, संगी रे अभी हमर अभी संगी रे अभी लगे हे, हाँ। हमन दोनों झन ठाकुर ठाकुराइन हन, मैं वाइफ के रोल करे हूँ। और हाँ। उर्वशी जी बहुत अच्छे अभिनेत्री है, हाँ। उनके साथ काम करे के अनुभव मोर बहुत अच्छा रहिस हे, ये बात है। त आप मन संग मा काम करे हो। सर, आप मन के कोनो ऐसे डायलॉग है जो आप मन ला बहुत पसंद है? डायलॉग तो बहुत सारे, इतना सारे, 112 पिक्चर में, एक पिक्चर में 110 सीन, 78 सीन ऐसे वाले चलथे। पर एक डायलॉग अभी बहुत वायरल होए, टूरा चाय वाला मोर फिल्म आए रहिसे अभी, हाँ, एक पहले 25 जनवरी को रिलीज होए रहिसे। ओमा एक डायलॉग मोर बहुत वायरल होए, टिकटॉक में भी आ गए, वो लाइक वाले वीडियो में भी आ गए है, जो ऐप चलथे। तैं मोर दिमाग ल नहीं जानस, एमा कंप्यूटर फिट है, कंप्यूटर। ये डायलॉग अभी बहुत चलत हे टूरा चाय वाला के, तो बहुत अच्छा लगता है बोला भी, बोले में मजा आता है। और आप मन के? मैं तो सदाबहार हूँ, जेमे फिट कर लो करके। लेकिन तो आप अभी मन के पसंदीदा कोनो ऐसन डायलॉग है जो आप मन ला बहुत पसंद है? मोला हर रोल, हर किरदार पसंद है, लेकिन लोगन अक्सर मोला झगड़ा वाले किरदार में या कॉमेडी में देखना पसंद करथे, लेकिन मोर दिली तमन्ना है कि मैं सीरियस रोल करने की इच्छा है मोला बहुत ज़्यादा। और मैं चाहत हूँ कि कोई कलाकार ला टाइप्ड नहीं होना चाहिए, बंध के नहीं रहना चाहिए। कलाकार ला स्वतंत्र होना चाहिए और हर तरीका से भूमिका करना चाहिए कलाकार ला, ये कहना चाहूँ। लेकिन अभी मोर I love you के बहुत फेमस कचरा बोदरा के हमर मन के सीन हवे। हाँ। तो मैं रजनीश जी के साथ करना चाहूँ, काबर अब बोदरा तो हवे नहीं मोर साथ में। अरे, मैं कैसे कर लूँ? उपासना जी तो है नहीं मोर साथ में। पर उपासना जी के टेम्पो मैं नहीं पकड़ सकूँ ना जी, मैं बोदरा कैसे पकड़ूँ? टेम्पो नहीं पकड़ना है, हाँ। संग भर ला देना है तोला, अच्छा, ठीक है ना? तभी जैसे आप मन के हो कि तोर दिमाग में कंप्यूटर फिस हे, हाँ। त ले ना तोर कंप्यूटर के मैं बीच में मैं आ गे हों, ले ना मोला नरियर कस नीछ ना, अब तैं काबर कच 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 काट ना, गरती अमा कस पिचकोल ना। ये कंप्यूटर में वायरस आ गया। ये वायरस वाले कंप्यूटर है, ये नहीं चली। बहुत अच्छा आप मन रोल करत हो। अब त आप मन संग म फिल्म करे हो, आप मन ला अब्बड़ मजा आए होही संग म करे म। बिल्कुल। बहुत अच्छा अनुभव रहिस हमर साथ में, और आगे भी और बहुत अच्छा लगथे जब हमन अपन रियल जिंदगी से निकल के रील जिंदगी में आथन। और हम तो यही कहना चाहेंगे, एक्टिंग ला करे नहीं जाए, जो अपन जिंदगी में हमन जीथन या जो अपन परिवार में हमन रोजमर्रा की जिंदगी होथे, अगर वोला अपन जीवन में उतार लेना, वो अगर एक्टिंग करे के समय वोला ध्यान में रखन, तो वही ये तो जैसे गोठ बात करत हन हमन ह, हाँ। यही तो एक्टिंग है, वो का है? सही बात। अब वो एकदम मूल बना के बोलबोन तेला एक्टिंग नहीं कहाय। जैसे उर्वशी जी अभी एक बात बोलिस कि अलग-अलग चरित्र हमन ला करना चाहिए, ऐसे करके मैं पूरा सहमत हूँ बात से। काबर कि एक एक्टर की जो स्किल होथे, ओकर हिसाब से ओला काम मिलना चाहिए। ऐसे नहीं करना चाहिए, मतलब ये मैं बांधना नहीं चाहिए कलाकार ला। डायरेक्टर मन ला मैं मतलब विशेष तौर पे ध्यान चाहत हूँ, डायरेक्टर मन जितना भी है, मतलब आप मन अपन फिल्म के कास्टिंग करथो ना, तो कास्टिंग करे बर अपन मुंडी सिलेक्ट मत करो हाँ। कि मोला चार आदमी चाहिए, मतलब ऐसे लगे कि तीन लेडीज चाहिए, 20 ठो क्राउड चाहिए, ऐसे मुंडी सिलेक्ट मत करो। हाँ। आप मन अपन सिनेमा के, अपन कहानी के साथ में जो कैरेक्टर जो है एक एक कहानी में, ओकर भी जो हमेशा कुछ नया कराए के प्रयास करे एक आर्टिस्ट ला। जो कैरेक्टर फिट है, जो एक्टर वो कैरेक्टर करे बर फिट है, ओला कास्ट करो और ओकर थोड़ा सा शर्त वर्त मान लो। हाँ। कोई यहाँ पे अमिताभ बच्चन वाले शर्त नहीं लगा, ना ही कोई ऐसे वाले शर्त लगाए कि भैया करोड़ों रुपए दे दो। यहाँ पे सब जन समझते कि हमारे इंडस्ट्री के दायरा का है। पर यह कि एक मिनट, क्षमा चाहता हूँ मैं, हाँ। पर यह है कि आपको जो कैरेक्टर के आपके हिसाब है, ओकर हिसाब से ही आप ला कास्टिंग करना चाहिए। नहीं तो का होथे कि जो स्किल्ड एक्टर होथे ना, हाँ। ओकर मतलब प्रतिभा दब जाथे। एक मौका छूट जाथे ओकर हाथ से। अब वो अपना तपस्या करके अपन अंदर एक स्किल पैदा करे, स्किल पैदा करके वो अपन घर में बैठे, काबर कि वो सीनियर हो गए या ज्यादा स्किल्ड हो गए है, तो पता नहीं का सोची, मतलब पूर्वाग्रह ज्यादा आ जाथे और मुंडी मुंडी सिलेक्ट करना शुरू हो जाथे। तो ओमा आपके सिनेमा के स्तर भी गिरथे। गिरथे। आप एकदम नौसिखिया ला धरू, तो आपके फुटेज खाही, आपके लंबा जो है, आपके 20 दिन के शेड्यूल 25 दिन खिंचाही। तो 5 दिन के एक्स्ट्रा खर्चा करू, ओकर से अच्छा है कि 5 दिन के एक्स्ट्रा पैसा और अच्छा स्किल्ड एक्टर ला पकड़ के ओला दे दो। होथे का कि कलाकार के अंदर बहुत सारा प्रतिभा होथे। हाँ। लेकिन अगर या हमर फिल्म इंडस्ट्री या कहीं भी फिल्म इंडस्ट्री में अगर झगड़ा करना है तो उर्वशी ल बुला ले, कॉमेडी करना है तो उपासना और उर्वशी ल बुला ले। तो ऐसे बांधना नहीं चाहिए कोई कलाकार ला। कलाकार के अंदर बहुत सारा प्रतिभा होथे और वो प्रतिभा ला कब दिखा सकथन? हम पर्दा पे ही दिखा सकथन या मंच के माध्यम से दिखा सकथन। हमेशा मोला लोगन लड़ाई झगड़ा वाले या कॉमेडी करत में पसंद करथे, लेकिन अभी संगी रे जैसे पिक्चर करे हों मैं, हाँ, अभी लगे आपके टॉकीज में संगी रे, तो मैं रजनीश झांझी जी के पत्नी के किरदार करे हूँ और रजनीश झांझी जी ठाकुर बने हो, ओकर ठकुराइन रथों मैं, हाँ। तो बहुत सॉफ्ट कैरेक्टर है मोर, जो एक दबे हुए पत्नी, एक ममतामयी जो माँ होना चाहिए, भाभी होना चाहिए, ओकर मैं किरदार करे हूँ। तो मोला अच्छा लगथे कि मैं हमेशा अलग-अलग किरदार करूँ, वैसे जैसे सब कलाकार ला भी मौका देना चाहिए। तो आप मन ला जब ये किरदार मिले हे, तो आप मन कैसे सोचे हो, मतलब कि आप मन करे नहीं रहे हो, तो फिर कैसे आप मन बर ये पॉसिबल? ना, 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 मैं बोले हूँ ना अभी कि एक कलाकार के अंदर वो प्रतिभा रथे। और मोर अंदर का, हर कलाकार के अंदर एक प्रतिभा है कि ओला जो भी रोल दे जाए, वोला बखूबी करथे। जैसे आप देखत हो, स्क्रीन में भी देखत हो कि रजनीश जी बहुत गुस्सा वाले मोर हस्बैंड बने हैं। हाँ। और मैं बहुत दब्बू किस्म के पत्नी हूँ, नॉर्मल किस्म के, और वहीं दूसरा तरफ झगड़ालू कैरेक्टर है। तो मैं अपन कैरेक्टर ला कोशिश करत हूँ कि मैं हर कैरेक्टर ला अपन जो भी मोला दे जाथे रोल, वोला मैं बखूबी निभाऊँ। मोर हमेशा यही प्रयास रथे। तो मैं आप मन से पूछना चाहता हूँ कि जेन युवा पीढ़ी है, जेन छत्तीसगढ़ी फिल्म आजकल उमन नहीं करना चाहे, उमन बॉलीवुड की तरफ जाथे, तो उमन बर आप मन क्या कहना चाहत हो? अगर उमन चाहथे कि छत्तीसगढ़ी करें, तो उमन के फ्यूचर क्या है? मैं एक बात बोलना चाहता हूँ नवा पीढ़ी को। काबर के देखत हमन सीधा सिनेमा में नहीं आए हैं। ओकर पहले बहुत ज़्यादा काम करे हमन, पढ़ाई लिखाई करेन, पढ़ाई लिखाई जैसे साहित्य के पढ़ाई, कविता पढ़ेन, नाटक पढ़ेन, कहानियाँ पढ़ेन, हाँ। है ना, और अखबार पढ़ेन, करंट सब्जेक्ट का चलत हे, का विषय हे, फिर रंगमंच में जम के काम करन हमन। ओकर बाद हमन सिनेमा में कदम रखन। तो मोला ऐसा लगथे कि जौन भी सिनेमा में आना चाहथे, सबसे पहले तो ओला अपन कैरियर ला फोकस करना चाहिए। हाँ। का होथे कि ग्लैमर देख के इंसान आ जाथे, पर जब जो 4-4 हजार वाट के एचएमआई दो तरफ जलथे तो डायलॉग भूल जाथे आदमी, ओला कुछ समझ में नहीं आए। तो ये स्थिति से बचे के एक ही रास्ता है कि आप मन रंगमंच में जाओ, नाटक करो, रंगमंच में जितना काम करो उतना आत्मविश्वास बढ़ही। नुक्कड़ नाटक करो, नुक्कड़ नाटक, सिनेमा भी एक नुक्कड़ नाटक टाइप ही लगथे मोला। आप लोग किसी भी नुक्कड़ में सीन लगे हैं, मंदिर में लगे, कहीं रोड में, बाजार में आपके दृश्य लगे हैं, अब आप ला अगर अनुभव नहीं है तो अचानक इतना 50-100 आदमी अगल बगल खड़े होके आप ला देखत है तो आपके मुंह से एक शब्द नहीं निकली, काबर कि आत्मविश्वास नहीं है। तो आत्मविश्वास ला विकसित करना है तो आप मन रंगमंच में काम करो। धीरे धीरे शुरुआत हाँ, और मैं तो यही कहना चाहूँ आज की युवा पीढ़ी ला कि अगर हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में आप आना चाहत हो या अपन कैरियर बनाना चाहत हो, आपके शौक है, तो सबसे पहली छत्तीसगढ़ी फिल्म में आए बर छत्तीसगढ़ ला आप, हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति, ओकर से पहले प्यार करो। हाँ। जब आप अपन संस्कृति से मया करहू, जब आप अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा से मया करहू, तब आप ला छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति लगाव होही, अपन संस्कृति के प्रति लगाव होही। और जब ये लगाव होही तो आपके अंदर टैलेंट खुद ब खुद आ जाही आप ला। हाँ। आप ला कहीं लाए के जरूरत नहीं है, ना बनाए के जरूरत, ना कहीं सीखे के जरूरत है। कलाकारी कोई सीखे की चीज नहीं है। जैसे मैं आप ला बता देत हूँ, जब मैं आज भी मैं बस में जात हूँ या कहाँ चो जात रहत हूँ, त सियान मन, डोकरी दाई मन हा या कोई लेडीज मन हा या कोई नानचुन लइका हा, जो का का एक्टिविटीज करथे, वो एक्टिविटीज ला बड़ा ध्यान से देखथों। जैसे बहुत सारा लेडीज मन, "आई सुन ना बहिनी, आई का खा हस या?" तो ये मैं देख के सीखथों। हाँ। तो मैं यही कहना चाहूँ कि कला ऐसे चीज है जो छोटे से बच्चा से लेकर आप बुजुर्ग तक से आप ला सीखे ला मिलथे। तो कलाकारी ला कहीं सीखे के जरूरत नहीं, ना कहीं एक्टिंग कोर्स करे के जरूरत है, ना कुछ करे के जरूरत है। और ये बहुत अच्छी बात है। एक बात से मैं थोड़ा सा, ये बात ला थोड़ा और विस्तारित करत हूँ कि सबसे पहले आप ला मालूम होना चाहिए कि आप कौन से काम बर हो। आप ला आपके अंदर के स्किल के ज्ञान होना चाहिए। बिल्कुल। आप अपन आप ला खुद नहीं पहचानू ना कि मैं का हूँ, मैं कैसे दिखत हूँ, मोला कौन दिशा में आगे बढ़ना है, तो नहीं होय। अब आपके जो लुक है वो भी बहुत, सिनेमा में तो लुक मायने रखथे। हाँ। अब जे आपके लुक है, मान लो आप ला कोई रिक्शा वाला कैरेक्टर करना है या फिर कुछ करना है, या आप ला कोई महाराजा के रोल करना है, है ना, तो दोनों में कास्टिंग जो होथे, दो हिसाब से अलग अलग होथे, है ना। तो आपके जो लुक है, आईने के सामने खड़े होकर एक्टिंग करना चाहिए, देखना चाहिए, है कि मैं कौन से में, मैं कैसे, किस में फिट बैठता हूँ, वो वहाँ फोकस करके ओकर हिसाब से काम करना चाहिए। कई मन के हीरो बने बर, जोन देखथे, "मोला हीरो बना दो।" अब भैया, तोला हीरो बना दूँ तो तोला तो अभी खड़े होना भी नहीं आए। काबर कि तैं ऐसे करके आगे करके खड़े हो जाता तो शरीर नहीं बनाए हस, पहिने ओढ़े ढंग से नहीं है, थोड़ा सा ठीक ठाक कंघी कुंगी भी नहीं करते, ऐसे लफारा ढफारा टाइप के आगे मैं हीरो बनूं, तो ऐसे भी नहीं चलते। हाँ। अगर आप ला काम करना है, तो फोकस करके थोड़ा व्यवस्थित होके व्यवस्था के साथ में आगे आपको बढ़ना चाहिए, तभी आप अच्छे तरीके से अपन आप ला जानना जरूरी है कि मैं का हूँ। फ्यूचर बहुत अच्छा है हमारे छत्तीसगढ़ के, तो मैं नया जनरेशन मन ला यही कहना चाहूँ कि आप बिल्कुल छत्तीसगढ़ के हमर संस्कृति से प्रेम करो और छत्तीसगढ़ी बोली भाखा से प्रेम करो। छत्तीसगढ़ी पिक्चर ला आप देखो, छत्तीसगढ़ी पिक्चर ला मया प्यार दुलार दो, तब ओकर बाद हमर छत्तीसगढ़ के जो स्कोप है, वो अउ आगे बढ़ही। मया नहीं करहू तो बिल्कुल, बिल्कुल। नहीं, देखो, जब हम अपन दाई ददा से मया करेन, तब आज छत्तीसगढ़ के पिक्चर में काम करत हन। तो जब हम अपन संस्कृति से, अपन परिवार से, अपन बोली भाखा से, अपन आप से प्यार करबो, हम जब खुद ला प्यार करबो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, तब हम छत्तीसगढ़ में आगे बढ़ सकथन। तो बहुत अच्छा आप मन बात बताए। और जात जात हमर एक आखिरी सवाल है कि आप मन लोगन मन ला का संदेश देना चाहत हो? मैं तो अपन ओर से यही बोलना चाहता हूँ कि आप मन अपन मया दुलार छत्तीसगढ़ी सिनेमा ला दो, क्योंकि काबर के हमन छत्तीसगढ़ी सिनेमा बर यहाँ बैठे हन और ओकर बारे में बात करत हन, इसलिए छत्तीसगढ़ी सिनेमा बर बोलत हूँ मैं ह कि आप मन अपन मया दुलार छत्तीसगढ़ी सिनेमा ला दो, काबर के आपके मया दुलार से ही हमर सिनेमा आगे बढ़ही और तरक्की करही, और आपके मया दुलार वेस्टेज नहीं होही। हाँ। आपके मया दुलार से आने वाला जो पीढ़ी है, जेमा आपके पीढ़ी भी है, वो भी आगे, आपकी पीढ़ी भी तो आगे आई ना। हाँ। तो आपकी पीढ़ी भर आप भी एक ईंटा लगावत हो छत्तीसगढ़ी सिनेमा में, ये बात तय होही। काबर कि आपके मया से छत्तीसगढ़ी सिनेमा विकसित होही। बिल्कुल, और मैं तो यही कहना चाहूँ कि अगर छत्तीसगढ़ी, हालांकि जनता दर्शक मन के बहुत सारा सपना है, वाकई हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के जो स्तर ला ओमन बहुत ऊंचा देखना चाहथे। ये ओकर लिए बहुत बड़े बात है और हमर लिए बहुत बड़े बात है कि ओमन भी चाहथे कि हमर छत्तीसगढ़ के पिक्चर ओमन साउथ के मुकाबला में देखना चाहे। हाँ। लेकिन अगर साउथ के मुकाबला हम ओमन पिक्चर ला देखना चाहथे, तो हमर मन के भी सपना हे और हमर मन के संघर्ष हे। हमन संघर्ष करत हन और सरकार से भी मांग करत हन, जो पिछला सरकार रहिस, ओकर से भी मांग करेन, और जो अभी सरकार हे, ओकर से बहुत सारा उम्मीद हे कि शायद छत्तीसगढ़ के हमर फिल्म के स्तर ह या छत्तीसगढ़ के कलाकार मन के स्तर ह सुधरही और बहुत कुछ हमला करे के मौका मिलही। हाँ। सरकार फिल्म के नीति बना दे। बिल्कुल, बिल्कुल, और नीति बना दे। नीति बना दे, सिनेमा हॉल बर नीति बना दे। बिल्कुल। और जो है गांव देहात में सिनेमा हॉल खोल दे, बिल्कुल, बिल्कुल। टूरिंग टॉकीज खोल दे। दर्शक मन से यही कहना, निवेदन करना चाहबोन बार बार कि आप मन छत्तीसगढ़ी पिक्चर मन ला देखो, हमन ला प्रेम दो, मया दो, दुलार दो, तब आपके जो सपना हे, वोला हम अपन सपना बना के आप तक पहुंचाए के कोशिश करबोन। और हमर पूरा कोशिश हे कि छत्तीसगढ़ के पिक्चर के स्तर ह सुधरे और छत्तीसगढ़ के हमर संस्कृति के स्तर सुधरे, एकर बर हमू मन प्रयास करत हन। लेकिन प्रयास आपो मन ला हमर साथ करना हे कि छत्तीसगढ़ी पिक्चर मन ला बहुत प्यार देना हे। बहुत अच्छा आप मन बात बोले हो लोगन मन ला। तो बहुत बहुत धन्यवाद रजनीश जी और उर्वशी जी आप मन के कि आप मन अतका कीमती समय हमर बर निकाले हो। संगवारी हो, अइसन ही पहुना संग हमन फेर लौटबो। आप मन देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना, और आप मन देखो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। जय जोहार।